जय श्री कृष्णा, राधे राधे। दाड़ा बावजी की कहानी। एक माँ बेटी ही, दोई माँ बेटी है जे दाड़ा बावजी रो व्रत करियो है। व्रत करियो है जदी माँ कहे कि बेटी थू रोट वणाजे, जतरे मूं जाऊँ गायां चराईन लियाऊँ हूँ। जदी माँ तो गायां चरावा गी है, गायां चरावा गी है, जदी है ज हांज पड़ी है न माँ तो गायां लेन आई री है, जतरे बेटी रोट वणाई दीदो है। बेटी रोट वणायो है, जदी है ज एक रोट तो काचो है न एक हेकाई गयो है, तो माँ रो रोट तो हेकाई गयो न बेटी रो रोट काचो है। जतरे है सूरज नारायण भगवान दाड़ा बावजी आया है कि भाई मने भूख घणी लागी री है। जदी बेटी तो एक टुकड़ो तोड़ी न है ज रोट रो न वणा ने देई दीदो है, देई दीदो है। जदी झट जूं ही है ज वी लेन गया है न अठी माँ आई गी है। माँ आई गी है जदी झट गायां बांधी है न कियो बेटी व्रत खोल दां। जदी के हाँ, व्रत खोलवा बैठी है, बैठी है जदी झट है ज वणी तो टुकड़ो टूटो थको देख्यो है, देख्यो है के बेटी मारो रोट खंडत क्यों है? के माँ कोई एक साधु आयो हो तो मैं टुकड़ो तोड़ीन दे दीदो है। के नी बेटी, मारे रोट पूरो छावे, मारे खंडत रोट नी छावे है। के माँ दूसरो बणाईन दे दो। के नी, दूसरो नी छावे, लेऊँ तो वो रो वो ईज लेऊँ हूँ। वा यूं करीन माँ तो हठ पकड़े है न दोई माँ बेटियां है एक दूजा लड़ाई गी है, लड़ावा लगी है। जदी है माँ तो माँ रे मुंडे, बेटी बेटी रे मुंडे, दोई निकली गी है, दोई निकली गी है। जदी झट है बेटी तो वंड खंड उजाड़ में परी गी है, परी गी है। जदी झट एक पीपल रो पेड़ आयो है, तुलसी रो क्यारो है, वावड़ी भरी दिखे है, बेटी तो ऊपर चढ़े न पीपल पे चढ़ ने बैठ गी है, बैठ गी है। जदी झट राजा साहब शिकार खेलवा गया है, शिकार खेलवा गया है तो ऊपर देखे तो शिकार खेलवा गया है तो राजा रे जांग पे एक गरम गरम आंसू पड़ियो है, आंसू पड़ियो है। जदी राजा साहब लेन कियो को हो कई है अठे ऊपर, कई सगन है, डाकण है, भूत है, कई है? के कई नी, न डाकण है, न भूत है, मूं तो एक दुखी स्त्री हूँ। जदी के भया देख नीचे आव। के राजा साहब मने शादी करे तो नीचे आऊँ हूँ। जदी झट वा राजा साहब के वा भाई शादी करूँ, वा वन शादी करवा वाते कियो है न वा नीचे आई है। जदी राजा साहब आला लीला बांस कटाया है न वणी तो शादी फेरा फरी गया है, फेरा फरी गया है। जदी झट है ज वा राजा साहब घरे गया है न ठाट पाट रे है, रे है। जदी झट है ज एक दन व्यो है तो वणी माँ है घूमती घूमती आई है, आई है। जदी झट वणी कियो है कि भाई है मने कोई नौकर राखो, कोई नौकर राखो। जदी बेटी तो माँ ने पहचान लीधी है, पहचान लीधी है। जदी झट वणी कियो को हो कटी जाए तो ही मारी माँ है, तो अने बुलाई दो मारे महल में रे ही अठे। तो वा वणी जदी वने बुलाई है और वा काम करवा लागी है कि भाई तू कई करे मती, और थू तो है ज मारे मैं नाऊँ धोऊँ वनान कपड़ा लेन ऊभी रीजे। वा झट वा तो बेटी हाँ नावे धोवे है, जना डोकरी तो कपड़ा लेन ऊभी रहे है, कपड़ा लेन ऊभी रहे है। जदी झट है एक दन वे, दो दन वे, डोकरी तो रोज रोवे है, रोवे है। जदी बेटी के को हो आखिर करूँ तो मारी माँ है, रोज रोवे है। तो वा वणी बेटी लेन के देखो माँ, पेली री हटिया सब छोड़ दीजो और थाई मारी माँ हो न मूं थारी बेटी हूँ। अणी बात है थां पेली री हटिया सब छोड़ दीजो न आराम हूँ रीजो। राजा साहब जाणे थाने निकाले मने निकाले, दोई भटकती कर वे जावां। जदी झट है ज वा वणी कियो के ला बेटी रोट रो टुकड़ो। वा माँ तो पाछी यूं करवा लागी गी है। जदी झट वणी कियो के हो अबे कई करूँ। जदी वा कियो के वा सूरज नारायण भगवान रे मंदिर में गी है, गी है। जदी झट वणी तो कमाड़ खोलीन, गेट खोलीन कियो है, कियो है के देख है ज खोलीन कियो है। जदी के सूरज नारायण भगवान रे कटार लेन मरवा लागी है कि भाई अठे क्यों मरे, के मरना न करना कई है, मारी माँ मार पो है रोट मांगे, मूं कटू देऊँ? कि भाई थू असी करजे, है ज मारो रोट है, मारे अठे लिया जे थारी माँ ने। जदी सुबह वी है न माँ ने लेन गी है, लेन गी है। जदी झट है ज वणी तो है ज ले जाइन वणी मंदिर में माँ ने बंद करीन अरी आई है, अरी आई है। जदी घरे आई है न वने नींद नी आवे को हो सुबह राजा साहब सेवा पूजा करवा जाए तो माने कई जवाब देऊँ वणा ने मूं। जदी झट है ज वणी तो सुबह राजा साहब गया है तो हो वा तो सोना री सीली पड़ी है, पड़ी है। जदी झट राजा साहब तो पूजा करीन दौड़िया दौड़िया घरे आया के रानी रानी, आज तो सूरज नारायण भगवान रा मंदिर में सोना री सीली पड़ी है। के कई बात करो? जदी के हाँ। जदी के को हो यो तो मारे भूखा पीर रो कापड़ो है। के ओ रानी, यो 80 सोना री, 1.25 मण सोना री सीली पड़ी है, जे आपरे भूखा पीर रो कापड़ो है तो आपरो पीर कसो संबंध वे, मूं देखणो चाहूँ। के ओ हो, रानी के एक हट सोड़ाई दूसरी तैयार वेगी है। जदी झट वा एक दन टाले, दो दन टाले, रोज टाले है, तो राजा साहब तो रोज जिद करे है। जदी झट वा यूं करीन वा के वा फेर सूरज नारायण भगवान रे मंदिर में गी है, फेर मरवा लागी है कि बाई कई विपता पड़े न मारे अठे आइन क्यों मरो हो? के मरना न करना कई है, अबे एक हटिया छोड़ाई दूसरी। के मारे राजा साहब के थाने पीर ले जाओ, मारे पीर तो है ही नी, मैं तो पीपल रा झाड़ नीचे शादी कीधी है, कटे पीर बताऊं? के बाई थू जटे शादी कीधी वटे लेन परी जाजे, सवा दन रो थारे पीयर वे जाई और फौज पाटा सब लेन परी जाजे। वा झट वा तो वा की राजा साहब ने कियो है भाई काले आपणे मारे पीयर सालणो है। वा राजा साहब ने सालिया है, सब हाथी घोड़ा लाव लश्कर सब ले लीधा है, सब जणा फौज फाटा ने लेन राजा साहब गया है। ओहो, आगे देख्या तो हो दाड़ा बावजी, सूरज नारायण भगवान, भोलेनाथ महादेव जी, पार्वती मैया, गजानन जी, कार्तिक भगवान सब है ज वे गया है। न कोई हाऊ जी न कोई होरा जी न कोई साला जी न सब बनी गया है। न ओहो, ठाट पाटू स्वागत करियो है न भोजन जिमायो है। जिमायो है जदी वणी क्यो के ओहो ठाट पाटो तो बढ़िया हारो मारे न कदी मने बतायो नी। जदी वा एक दन निकलियो न पछे वा राणी के ले सालो आपणे घरे परा साला। के नी, हाल तो आया तो एक दन ही वियो न कई साला है, हाल तो मु रेऊं थोड़ाक दन अटे आराम हूँ पछे साला। जदी के नी राजा साहब, एक दाण तो घरे जाणो ही पड़े है। ज वा राजा साहब के वा सालो है, एक दाण जई आऊं, सब फौज फाटा न घरे मिली आऊं, करीन पछे पाछो आऊं, पछे आराम ठाटू ससुराल में रेऊं। वा राजा साहब निकलिया है, वा थोड़े गया है न राजा साहब तो गया है न पछे के ओहो मारे तो संवर रह गयो वटे। के ओहो राजा साहब, आपणे राजा हाँ, आपणे कई कमी है जो एक संवर रे वाते पाछा जावां आपां? के नी रानी, संवर लेवा जाणो पड़े। वा फौज फाटा घरे मिलिया है न राजा साहब गया है वटे ज संवर लेवा वाते। देखे तो ओहो कई घर नी, बार नी, कई मनक नी, मानवी नी, कई कोई नी, कागला तरे मरे वटे तस्या हो, कई कोई नी। एक संवर है जो कांटा रा झाड़ में पड़्यो थको को हो या कई बला। राजा साहब विचार करता करता पाछा घरे आया है न उदास when बे गया है के रानी रानी, या कई बला, वटे अतरो मनक पोसावा वाते आया न सब व्यवस्था करी है न कोई नी वटे मनक नी। के ओ राजा साहब, मो पीपल रा पेड़ नीचे आपू शादी कीधी और मैं क्यो थाने मारो पीर नी आयो तो सूरज नारायण भगवान मारे सवा दन रो पीर वणायो है, अणी वाते है ज मारो पीर वियो है। हे सूरज नारायण भगवान, जस्या वणा राजा रानी ने टूटिया है, वस्या सब ने टूटजो न कहता हुंकारो भरता।